भोजन विधि केर बरस ये सामान्य काल केर दूसरा एतवार, जनवरी महीना केर 18 तारीख 2026। सुसमाचार पाठ संत जोहन केर लिखल, अध्याय 1, 29 से 34 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनब। दूसरा दिन जोहान बपतिस्ता यीशु के अपन बटे आवेक देखलाक और कहलाक, "देखा, ईश्वर केर मेमना, जे दुनिया केर पाप हटै ले गेल। ये वहे है काय जेकर बारे मोय कहलों, मोर पाछे एक जना आदमी अवैया है, वो मोर से बढ़ के है काय, कारण कि वो मोर से आगे हाजिर रहा है। मोह के नी जानत रहो, मगर मोय ये लगिन पानी से स्नान देवे आई हो कि वो इज़राइल ऊपर प्रकट होई जा पाए।" जोहन फिन से गवाही देलक, "मोय आत्मा के स्वर्ग से पेरुआ के रूप में उतरेक और उकर ऊपरे टहरेक देखलो। मोह के नहीं जानत रहो, मगर जे मोके पानी से स्नान देवे भेजला, से मोके कही रहे, तो जकर ऊपरे आत्मा के उतरेक और टहरेक देखबे, वहे पवित्र आत्मा से स्नान देवेन। मोय देखलो की और गवाही देलो कि ये ईश्वर के बेटा है काई।" प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त, तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश। संदेश देवैया है मोय फादर फ्रेडरिक संतुमायर, एसवीडी। आज केर सुसमाचार पाठ केर मुख्य विषय ये है कि जे यीशु ईश्वर के चुनल सेवक बन के दुनिया के पाप मिटाए लगिन एक बलित मेमना के रूप में अपन प्राण के क्रूस पे न्योछावर करे लगिन दुनिया में आई रहा, वहे यीशु के मिशन काम के आगे बढ़े लगिन हमरे मन अपन स्नान दिन से बोलल जाए। तो मुख्य विषय है कि यीशु के मिशन काम लगिन मेमना लेके बलिदान करे। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ पढ़ के हमरे दुई ठो सवाल पूछे पड़ा। पहला, यीशु के है काई? और दूसरा, ओकर मिशन काम का है? के देवल पाठ में हमरे सुन ली कि जोहन बपतिस्ता यीशु के ईश्वर के मेमना, ईश्वर के भेड़ा छुआ कहे और ओकर मिशन काम है के दुनिया के पाप हटाए चाहे मिटाए। यीशु के संत जोहन बपतिस्ता कहाँ लगिन ईश्वर के मेमना कही के संबोधन करलाई? ये नाम, ये उपाधि के संबंध, एकर भूमिका पुरना नियम के दुई ठो विषय संगे है। पहला विषय है कि इजरायली मन के पास्का मेमना के बलिदान। पुरना नियम में इजरायली मन अपन पाप दोष के चलते ईश्वर संगे टूटल संबंध के जोड़े और पाप मन के पछतावा लगिन नाना रकम के बलिदान चढ़ात रहे। विशेष कह के वो मन के पास्का परब बेरा मिस्र देश के गुलामी से छुटकारा पावे के यादगारी में जेरूसलेम के मंदिर में मेमना के बलिदान चढ़ात रहे। कितना ना कितना मेमना के बलिदान। आज के पाठ में जोहन बपतिस्ता यीशु के इजरायली मन के पास्का परब बेरा बलि चढ़ाल मेमना संगे तुलना करें, कारण कि वो मनवा मन के पाप के गुलामी से छुटकारा देवे लगिन क्रूस काठ उपरे बलिदान के मेमना लेके अपन जीवन बलिदान देवे लगिन आय रहाई और राजी रहाई। मनवा मन के पाप दोष मन के अपन ऊपरे उठाए और उके मेटाए लगिन यीशु मेमना लेके अपने के क्रूस ऊपरे बलि देवे तैयार रहाई। सेकर से संत जोहन बपतिस्ता यीशु के देखाई के, यीशु के टेमाई के कहन कि यह है काई। ईश्वर केर मेमना। यीशु है काय ईश्वर बड़ से भेजाल बलिदान केर मेमना, जे दुनिया केर पाप मिटाएक लगिन अपने के एक दिन क्रूस ऊपरे बलि चढ़ा भाई। दूसरा विषय है कि संत जोहन बपतिस्ता यीशु केर मिशन के ईसाईस नबी केर पुस्तक में लिखाल एक जन दुखी सेवक संगे तुलना करेल। ईसाईस नबी अपन पुस्तक में एक जन दुखी सेवक केर बारे लिखेल, जेकर हालत यहूदी मन केर धर्म रीति में पूजेक लगिन लेगाल बलिदान केर मेमना लेखे होवी। वो दूसरा मन केर उद्धार लगिन सोभे बरन केर अपमान, निंदा, बेइज्जत, दुख, अत्याचार और तिरस्कार के चुपचाप से सहबाई। नबी केर पुस्तक में लिखला है, जे कन हमरे हेजाल भेड़ी मन लेखे डहर बेड़ाई जा रही, से कन हमरे के वहां से छोड़ाएक लगिन ईश्वर केर दुखी सेवक बलि पूजा केर मेमना लेखे चाहे चुपचाप चाहे पूजेक लगिन लेगल जाल मेमना लेके चुपचाप रही के अपने के बलि देवेक राजी होलाई। ईसाईस के पुस्तक अध्याय 53 वचन संख्या 1 से 7। आज के पाठ में संत जोहन बपतिस्ता यीशु के ईश्वर के दुखी सेवक संगे तुलना करें, जे दुनिया के पाप हटाए चाहे मेटाए लगिन दुख सहबाई और निर्दोष मेमना लेके अपन जीव के क्रूस ऊपरे बाली चढ़ाबाई। आइज हो हेजाल भेड़ी मन नियर हमरे जब जब डहर भेड़ाई जाई तब तब हमार पाप मेटाए लगिन यीशु मिस्सा बलिदान में अपने के बलि देवेन। आइज हो वो हमार पाप के बोझ मन के अपन ऊपरे लादेन और हमार पाप मन के क्षमा करें। आइज हो वो एक निर्दोष मेमना लेके क्रूस से बहाल अपन लहू से हमार पाप दोष के धोई देवेन और हमरे मन के निर्मल और पवित्र करें। का हमरे पछतावा के भाव से यीशु हमार ईश्वरीय मेमना के दया के सिंहासन टिन जाइल की बेर बेर जाइल की। दूसरा बात, यीशु के मिशन काम और हमर मिशन काम एक के है के जोहन बपतिस्ता के कहल मुताबिक यीशु के मिशन रहे दुनिया के पाप हटाएक लगिन अपने के बलि देवेक। हमरे वो अपन स्नान दिन से हैं यीशु लेके अपन त्याग बलिदान, यीशु लेके हैं अपन त्याग बलिदान से दुनिया केर पाप और बुराई के हटाए केर मिशन लगिन बोलाल जाइल। और एक बेर कहा तो हमरे हो अपन स्नान दिन से है यीशु लेके अपन त्याग बलिदान से दुनिया केर पाप और बुराई के हटाए केर मिशन लगिन बोलाल जाइल। ये काम ये मिशन लगिन यीशु लेके हमरे के हो एक रकम केर बलिदान केर मेमना बने का है। सबसे पहले दुनिया के पाप दोष हटाए चाहे बुराई के विरोध करे के आगे अपन में पाप के जे जे मंजी आहे उके नाश करे लगिन सोपकन संघर्ष करे का है। हमार जीव भीतरे रहल बुराई, खिसकोप, लोभ, लालच, हिसिंगा पटंगा, खराब इच्छा, स्वार्थपन से लड़े लगिन हमरे के संत पौलुस के कहल अनुसार अपन गतर के चाह और खराब सोच मन के खराब इच्छा मन के क्रूस ऊपरे ठोके पड़ेल। गलातियों के नाम संत पौलुस का पत्र अध्याय 5 वचन संख्या 24। तब हमरे हो एक एक बलित मेमना बानिल जेन यार यीशु दुखी सेवक लेके ईश्वर के मेमना बन के हमार पाप दोष और दुख मन के अपन ऊपरे उठा लाई चाहे लाद लाई। इजायस नबी के पुस्तक अध्याय 53 वचन संख्या 4 अनुसार वह नियर हमरे मन के हो दुनिया के बुराई हटाए और दुखित मनवा मन के सहारा बने लगिन, त्याग करे और अपमान निंदा सहे का है। यीशु जेले के हमार लगिन अपन जीव के बलि चढ़ाई के ईश्वर के भेड़ा छुआ बन लई, से लेके हमरे मन हो दूसरा मन के भलाई लगिन कोनो ना कोनो त्याग करेक इच्छा करील की। अनेक आयो मन के जे कन उमन के छुआ मन कोनो बदमाशी काम में धराई जायन, मतवालापन के फंदा में फंस जायन, धर्म करम के छोड़ देवन, जैत धर्म के बाहर शादी के रिश्ता जोड़ेन, से बेरा बलिदान के मेमना चाहे दुखी सेवक सेविका लेके आ उमन के पाप दोष अपन छुआ मन के पाप दोष के अपन ऊपरे उठाए पड़ेल और उमन के पाप दोष के हटाए लगिन भयानक दुख सहे पड़ेल। तब उमन छुआ मन के चलते अपने खुद बलिदान के मेमना बनेन। तनिक सोच लेवा, कोनो बेरा हमरे बान गरीब दुखी पापी दोषीदार और डर मेडल आदमी मन के बचाए लगिन चाहे उमन के भलाई लगिन बलिदान के मेमना बन ही की, याने दुख तकलीफ याने तकलीफ उठाई और निंदा सही की। अगर ईसान अनुभव कई होले यीशु जे ईश्वर के बलित मेमना है काय उकर हालत में हमरे हो भागी होई ही और जोहन बपतिस्ता लेके ओकर गवाही देही। अगर नहीं होई बोले आइज प्रभु हमरे के ई रकम के गवाही लगे न्योता करें रावरे का कहिल। जे कन हमरे दुनिया के पाप और बुराई जैसन की अन्याय, अत्याचार, शोषण, बेईमानी, दुर्नीति, गरीबता, पिछड़ापन, अज्ञानता और अंधविश्वास इत्यादि के हटाए चाहे मिटाए ले चेष्टा करिल, से कन हमरे के हो भली के मेमना लेके अनुभव होवे कोनो दूर के बात ना लगे। ईसन काम करेक बेरा जे जे दुख, विरोध, अपमान, निंदा, गिला, गोइट और धमकी भेटायल से के चुपचाप से अगर सहिल होले हमरे हो क्रिस्त लेके बलि के मेमना बनीला। अगर क्रिस्त लगिन एक कोटो दुख साहेब तैयार नखी होले ओकर लगिन एक गवाह एक साक्षी कैसन बना। हमार विरोधी मन ईसन काम मन के जरूर पसंद नहीं करवाई और हमरे मन के डरवानी चाहे धमकी देवाई होले का हमरे अपन भला काम मन के छोड़ा का दूसरा मन के पाप से बचाए लगिन हमरे अपमान, निंदा, अनबुझी, असमझ, मिसअंडरस्टैंडिंग सहायक तैयार ही की। हरेक मिस्सा के पूजन विधि में पुरोहित आज के सुसमाचार पाठ के वचन के दोहराए, देखिए यह ईश्वर का मेमना। हमरे एखन माने मन कहा ये यीशु रवरे की ईश्वर के बलि चढ़ाल मेमना जे दुनिया के पाप अपन ऊपरे उठाई के हटाई लेली। हमरे के शक्ति देवु की जेकर से हमरे हो अपन छुआ पुता भाई बहन समाज और देश के पाप हटाए लगिन दिलो जान से त्याग करे परब। आज के पाठ अनुसार संत जोहन बपतिस्ता पवित्र आत्मा के यीशु उपरे पेरुआ के रूप में उतरे देखलाई। पुरना नियम के उत्पत्ति ग्रंथ कहेल कि नूअस के परिया में गोटे महाप्रलय आई के सो पापी और बेधर्मी आदमी मन के डूबाई के नाश कर रहे। 40 दिन रात के बरसा पानी के पाछे जे नूअस गोटे पेरुआ के अपन अर्का से छोड़ रहे से कन वो अपन ठोर में जैतून के हरा पतई लाइन के पाप नाश और नया जीवन यानी पवित्र जीवन फिर से शुरू होए के संदेश लाइन रहे। वह पवित्र आत्मा यीशु प्रे उतेर के ओके पवित्रता और ईश्वरीय शक्ति से विभूषित करलक, जकर से वो अपन मिशन काम के बेस लेके करोक। यीशु नियर हमरे हो पवित्र आत्मा के शक्ति स्नान दिन और मजबूत ढंग से दृढ़करण दिन पाई रही। वह आत्मा के इंजोत और शक्ति से मजबूत होई के हमरे मन के हो जोहन बपतिस्ता लेके यीशु है ईश्वर के बेटा है कहीं कहीं के गवाही देवे का है। जेले का के पाठ में जॉन बपतिस्ता कहल के मैं गवाही देवा तो यह है ईश्वर के बेटा है कहीं। कैसन सेवा और भलाई काम लगिन यीशु लेके त्याग बलिदान करे द्वारा तब हमरे हो एक बलित मेमना बनिल। आज कल कोई कोई माई बाप मन अपन छुआ मन के एकदम लाड़ प्यार कर के वो मन के सोब अनुचित मांग मन के पूरा करें। एखन के छुआ मन माई बाप के चलाए लई गए, माई बाप वो मन के चलाए के बदली और वो मन ऊपरे अपन मन पसंद के चीज पावे के लगे दबाव डाले के धंधा करात हैं छुआ मन। क्यों क्यों माई बाप मन छुआ मन के सामने हार माने और बेदरकारी मांग के हों पूरा करते जाएं। जब छुआ मन में बचपन से अपन पसंद के एक कोटो चीज त्याग करे के अभ्यास नी डालल जाए और वो मन बिना मेहनत आराम से सब चीज पावें, तब जवान समय में अपन पसंद के चीज जैसन कि हड़िया दारू के खा लगिन त्याग कर पाए, जितना भेटाए उतना पीते जबाए। पंडित मन कहें कि कोई कोई पुरुष मन मतवार होए के अनेक कारण मन में से ईगो गोटेक मुख्य कारण है के अगर हमार पुरुष मन ईश्वर के बलित मेमना के नमूना पालन करता है, नमूना के बेस लेके पालन करता है, होले हमार बीच में कमती मतवार होता है। परिवार और समाज में बेगर मतवालापन के पास का परब क्रूस बलिदान बिना नी आवी। हर एक गांव में कुछ ना कुछ बलिदान, हर एक सेवा में कुछ ना कुछ बलिदान करे पड़े। मगर यीशु के देवाल शिक्षा और नमूना अनुसार कौन कौन सेवा में बगरा त्याग और दुख है। सेवा में दुई किस्म के रहे, जे सेवा हमरे के परिवार के पोषक लगिन अपन जिए खाए लगिन बाध्यता से मजबूरी से करे पड़े, जैसन कि घर के काम, नौकरी चाकरी, मजूरी काम इत्यादि। और दूसरा प्रकार के सेवा जे सेवा काम हमरे दुख तकलीफ और जरूरत में पड़ल आदमी मन लगे अपन इच्छा से स्वेच्छा से करे, जकर में हमरे के कोनो पैसा नहीं भेटायल और उसन काम लगिन त्याग करे और दुख उठाए पड़ेल। कभी कभी कांतानिक गैर सुने भी पड़ेल। दुख हो दुई किस्म के रहे। पहला किस्म है के जे दुख बेगर मांगले मिले, जैसन कि बीमार सेमार, दुर्घटना, अकाल, बैढ़, भूडोल, हमार प्यारा आदमी मन के अचानक मरण इत्यादि। दूसरा रकम के दुख है के ये दुख के दूसरा मन के चाहे समाज और दुनिया के भलाई, उन्नति, उत्थान और सुधार लगिन हमरे यीशु के नमूना देर के ओकर नमूना से प्रेरणा पाई के अपन राजी खुशी से ग्रहण करिल। का हमार जीवन में ऐसा घटना मन गईटे या हमरे मन अपन खाली फायदा लगी नहीं, खाली अपन परिवार लगी नहीं, मगर पड़ोसी, समाज, देश के प्यार लगिन अपन राजी खुशी से कुछ दुख कष्ट उठाली, अपमान, निंदा सहली, हंसी ठठा, बेइज्जत, विरोधीपन, गैर धमकी, गुड़की इत्यादि के सामना कर ली। अगर ऐसा कैरी होले हमरे ईश्वर के मेमना और दुखी सेवक बनी और आखिरी तक बन के रहा। इकर लगिन पवित्र आत्मा हमरे के शक्ति प्रदान करो, जे लेके यीशु के कर रहा है सशक्त। ती कारण काहे के आयज काल हिंदी में। बिनती। हे ईश्वर के बलित मेमना येसु, रावरे क्रूस के बलिदान तक मनुआ मन के सेवा में अपने के समर्पित कर ली। हमरे अनेक बेर पाप और बुराई से लड़े लगिन जे कोनो त्याग करे पड़ेल और दुख सहे पड़ेल, उकर से पार होए खोजिल, उठाए नहीं खोजिल। हमर ऊपरे पवित्र आत्मा के साहस और बल देव, जकर से हमरे बुराई से लड़े परब और उकर ऊपरे जीते परब। आमेन।